श्रीनिर्गुण पदुका प्रेमरूपे महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारे अंजनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला ऊठविौख्यकारे शोक हर्ता धूत वैष्णव गायका दीनानाथा रूपा सुन्दरा जगदंतरा पाताल देवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचले बाहो आवेशे लोटला पुरे कालाग्नि देखता कापति भये ब्रह्माण्डे माईली नेणो आवळे दन्तपङ्की नेत्राग्निलिल्या ज्वाला भुपुटी ताटिल्या वळे पुच्चते मुर्डिले माथा किरिटी कुंदले वरी सुवर्णकटिका कटिका सोटी धंडा किंखिनिलांगला ठकारे पर्वता ऐसा तका सरपातलू जबलांग पाहता मोठे महाविद्धुल्लते परी पोटिचा कोटि उड्डाणे जे पावे उत्तरे कडे मन्दा सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणिला नेला आला मनोगति मनासे टाकिले मागे गति नसे तु अनुपासोनि ब्रह्माण्डा होत जातसे तया तयासे तुळणा कोठे मेरुमन्दा रधा ब्रह्माण्डा भोमते वेढे भज्रपुच्छ तयासि से पूरणा कृते ब्रह्मांडे पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमण्डळा वाडता वाडता वाढे भेदिले शून्यमण्डळा धनधान्य पशुवृद्धे पुत्रपौत्र समस्तहि पावते रूपविद्यादे स्तोत्रपाठे करोनिया भूतप्रेत समन्धादि रोगव्याधि समस्तहि नासति तूतते चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोके लाभे शो भले बले दृढदेवो निःसन्देवो गुणे रामदासे अग्रपर्णु कपिकुलासि मण्डणू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोष नासति भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुते नारी अञ्जनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबले प्राणदाता सकला ऊठी बले सौख्यकारे शोकहर्ता दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पाताल देवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे ऊचलि बाहो आवेशे लोटलापुरे कालाग्नि कालरुद्राग्निवेखता कापति भये ब्रह्माण्डे मायिली नेणु आवळे दन्तपङ्कति नेत्राग्निवाला भुपुटी तातिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटि कुण्डले वरी सुवर्णकटिका सोटी घण्टा किङ्किनिलाङ्गला ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळु पाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटिचा कोटि उड्डाणे झे पावे उत्तरे कडे मन्दात्रि सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणिला मागुटी आला गेला मनोगती मनासि टाकिले मागे गतिसी तुलणानसे अनुपासोनि ब्रह्मांडा एवढा होत जात असे तयासी तुलणा कोठे मेरु मंदारधाकुटे ब्रह्मांडा भवते वेढे वज्रपुच्छे करूषके तयासी तुलणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्ष देखेले ढका बाढका बाढे भेदिले शून्यमण्डला धन धान्य पशुवृद्धि पुत्रपौत्र समस्तै पावति रूप विद्यादि स्तोत्रपाठे करोण्या भूतप्रेत सम्बन्धादि रोगव्याधि समस्तै नासति टति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोके लाभे शो भले दृढदेवो निस्सन्देहो संख्या गुणे रामदासी अग्रवर्णु कपिकुलासि मण्डणु रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोषना भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुति वनारि अञ्जनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबलि प्राणदाता सकला ऊठि बळे सौख्यकारी शोकहर्ता धूत वैष्णवगायका दीनाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता देवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे कोचली बावो आवेशे लोटला पुरे कालाग्नी काड देखता कापती भये ब्रह्मांडे माईनेणो आवडे दंत पंगती नेत्राग्नी सालिल्या ज्वाळा भृकुटी तातिला बळे उच्चते मुरडीले माथा किरिपी कुंडले वरी सुवर्ण कटीका सोटी घंटा किंकिणीलांघदा पर्वता ऐसा नेनका सडपातळू पाहता मोठे महाविद्युल्लते परि कोटि चा कोटि उद्दाणे जे पावे उत्तरे कडे मन्दात्रि सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणिला मागुति नेला आला गेला मनोगति मनासि टाकिले मागे गतीसी सि तुलनानसे अणुपासो निब्रह्माण्डा एव जातसे तयासे तोर्णा पठे मेरुमन्दारधाकुटे ब्रह्मांडाभोवते वेढे वज्रपुच्छे करुषके तयासे तोर्णा कैचि ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समस्तहि पावति रूपविद्यादि स्तोत्रपाठे करोमि या भूतप्रेतसम्बन्धादिरोगव्याधि समस्त हि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा श्लोके दाभलि शोभले बलि दृढदेवो निस्सन्देवो संख्याचन्द्रकला गुणे रामदासी अग्रगरु कपिकुलासि मण्डणुः रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोष श्री सति इति श्रीरामदासकृतसङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्